ई हृदय विदारक दृश्य देख के केकरो दिल दहल जाई। सब लोग के रो रो के बुरा हाल बा, आउ सबके ई हाल बा आपन के खोए के गम से। दरअसल बीतल शुक्रवार के इंद्रपुरी थाना क्षेत्र के भटौली गांव में मोबाइल पर बात करे के लेके दो पक्ष के कुछ लोग इतना भड़क गईलन कि मामला मारपीट तक पहुंच गई। पहले तो दोनों पक्ष में सुलह करा देवल गई, लेकिन अगला दिन फिर दोनों तरफ से तू तू मैं शुरू हो गई। एकरा बाद दोनों पक्ष में जम के मारपीट भई, जेमे एक पक्ष के 4 लोग बुरी तरह घायल हो गईलन। इनका में से लालेश्वर पासवान नाम के व्यक्ति की स्थिति ज्यादा खराब हो गई, जे की बीच बचाव करे गई रहन। उनका के बोस क्लिनिक से BHU बनारस रेफर कर देवल गई, जहां इलाज के दौरान उनका मौत हो गई। घटना 2 पक्ष में लड़ाई हुआ था और दोनों के बीच में गए मेरे पिताजी छुड़ाने और उनके ऊपर वो लोग लाठी स्टार्ट कर दिया जी। वो अपने में माइटर किया था और मेरे पिताजी छुड़ाने के वक्त में उन लोग ने इनको भी मार डाला। ई मामला में भटौली के 8 लोगों के खिलाफ FIR दर्ज कर लेवल गई बा। इनमें से 4 के गिरफ्तार कर लेवल गई बा, जबकि बाकी के गिरफ्तारी खातिर छापामारी कइल जाता। फिलहाल गांव में तनाव बा और शांति बनाए रखे खातिर बड़ संख्या में पुलिस बल के तैनाती कइल गई बा। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबर या भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।